नमस्कार प्रणाम भाई लोग। आज मार्केट में धूम मचावे वाला गाना लिखले बानी था रउआ लोग पहले पूरा गाना सुनी ओकरा बाद गाई जाके स्टूडियो में। और ज्यादा से ज्यादा लाइक सब्सक्राइब करी कमेंट करी। जे भी नया आइल बन नया चैनल पर तो लाइक सब्सक्राइब करी और कमेंट करी और बताई गाना कैसन बा। बिल्कुल फ्री बा, फुल और फ्री। कोई भी सिंगर भाई गा सके नहीं। कहानी बोलो तो पहले मुखरा सुनाओ तन कैसे बा कि बाहर वाला भीतर जाके सट गईल, कि बाहर वाला भीतर जाके सट गईल, मोरा भतर के मोरा भतर के चिझावा कठ गईल, मोरा भतर के चिझावा कठ गईल। तो बताएं गाना कैसन बा। ज्यादा ज्यादा लाइक सब्सक्राइब कमेंट ये जरूर करें और शेयर करें ज्यादा ज्यादा। आई तो पहल का मंत्र सुनाओ तनी कैसे बा कि का करी सखी कोनो सुझे ना रुपैया, हार गईनी के तना कराई के दवैया। कि का करी सखी कोनो सुझे ना रुपैया, हार गईनी के तना कराई के दवैया। कि रोज के डोज उनकर घट गई, कि रोज के डोज उनकर घट गई, मोरा भतर के मोरा भतर के चिझावा कठ गईल, मोरा भतर के चिझावा कठ गईल। बताई कैसन बा गाना ई। आई तो लोग हम दूसरा का अंदर सुनाए तन कैसे बा कि होई गईले पातर सखी पूरा दुबाराई के, पूरा दुबाराई के हो पूरा दुबाराई के तना ले करी अब सैया के बराई के, सैया के बराई के हो सैया के बराई के। कि होई गईले पातर सखी पूरा तू बराई के तना ले करी अब सैया के बराई के। शिव सागर से मन हट गईल, कि शिव सागर से मन हट गईल, मोरे भतर मोरा भतर के चिझावा कठ गईल, मोरा भतर के चिझावा कठ गईल। जे भी सिंगर भाई ये गाना गावे पर जाकर बिल्कुल फ्री में गा सके नहीं।